आप जम्मो प्रदेशवासी मन ला जोहार छत्तीसगढ़। अभी कुछ दिन पहिली माननीय मुख्यमंत्री जी के एक बयान सुने बर मिलिस हे, जेमा माननीय मुख्यमंत्री जी कहत रहिन हे कि देश के सबसे बड़े हिंदू आदिवासी भाई मन हरे। साथ ही साथ ओमन बतावत रहिन हे कि आदिवासी भाई मन सरना पूजा म विश्वास करथे, वो पवित्र जगह होथे अउ पेड़ के जहाँ झुंड होथे, वहाँ पे देवी देवता के पत्थर रूपी प्रतिमा रख के बैगा पद्धति से पूजा पाठ करथे। तो मैं माननीय मुख्यमंत्री जी से बोलना चाहत हूँ कि क्यों ना माननीय मुख्यमंत्री जी, हमर छत्तीसगढ़ राज्य में बहुत सारा मंदिर हे, प्रसिद्ध मंदिर हे, जैसे कि आप मन के हटकेश्वर मंदिर हे, भोरमदेव मंदिर हेवय, चंद्रहासिनी मंदिर हे, बंजारी मंदिर हेवय, आप मन के महामाया मंदिर हेवय, दंतेश्वरी मंदिर हेवय, अइसन तमाम हमर प्रसिद्ध मंदिर हे, जेमा बाहरी व्यक्ति मन पुजारी बन बन के बैठे हुए हे। तो क्यों ना हमर छत्तीसगढ़ म बैगा पद्धति से हमर बैगा भाई मन ला वहाँ पे बैठाया जाए और बैगा पद्धति से पूजा पाठ करवाया जाए। साथ ही साथ अभी छत्तीसगढ़ के रायपुर म महादेव घाट म बाहरी व्यक्ति मन पूरी तरह से कब्जा जमा के बैठत हेवय और अपन जो बाहरी परंपरा हेवय, यहाँ पे खारून नदी हे, खारून नदी में खारून आरती होथे, लेकिन यहाँ पे गंगा आरती करे जाथे, वो भी जबरदस्ती। मतलब सीधा सीधा देखा जाए तो देश के सबसे बड़े हिंदू आदिवासी भाई मन के जो परंपरा हेवय, जो मन बैगा पद्धति से पूजा पाठ करथे, ओला पूरी तरह से नष्ट करे के साजिश करे जाथे, वो भी आप ही मन के शासन काल म। एक अउ आप मन दूसरा बात करे हवव कि कई प्रकार के एजेंसी ह आदिवासी मन ला गुमराह करत हे। तो मैं आप मन से बोलना चाहत हव कि आप मन सबसे पहिली अतेक बड़े भोरहा म कइसे पड़ सकत हव? का आप मन ला ये मालूम नहीं है कि ओला एजेंसी नहीं बोले जाए, ओला अडानी बोले जाथे, जेला आप मन छत्तीसगढ़िया मन ला गुमराह करे बर एजेंसी बोलत हव। हकीकत म ओकर नाम अडानी हे, जेन हा छत्तीसगढ़ म जब से अपन गोड़ ला रखे हे, तब से हमर पवित्र जगह ला पूरी तरह से बर्बाद करत हे, नष्ट करत हे। लेकिन कमाल की बात तो ये हे, ओमा आप मन भी साथ देवत हव, जबकि आप मन एक आदिवासी मुख्यमंत्री हरव, लेकिन आप मन सिर्फ नाम के आदिवासी मुख्यमंत्री बन के बैठ गए हव। आप मन ला अच्छी तरह से पता हेवय कि हमर पवित्र स्थल कौन सा जगह हरे। जइसे आपे मन बतावत हो, जहाँ पे पेड़ के झुंड होथे, वहाँ पे हम अपन देवी देवता के पत्थर रूपी प्रतिमा रख के पूजा पाठ करथन। अउ आप मन कहीं पर भी जावव, वहाँ पे आप मन ला जंगल में छोटे छोटे प्रतिमा, आप मन ला पत्थर के प्रतिमा आप मन ला दिख ही जाही। तो वैसन हर एक जगह ला, जैसे आप मन के हसदेव जंगल ला लगातार बर्बाद करे के परमिशन आप ही मन देवत हव, तो कौन से हिसाब से आप मन छत्तीसगढ़िया मन ला मूर्ख बनात हव, मूर्ख समझत हव? तो आदरणीय मुख्यमंत्री जी, आप मन छत्तीसगढ़िया मन ला गुमराह करना बंद करव अउ असली मुद्दा म बात करव के कौन व्यक्ति छत्तीसगढ़ बर, छत्तीसगढ़िया मन बर हितैषी हे अउ कौन व्यक्ति छत्तीसगढ़िया मन बर हितैषी नहीं हे। ओला आके खुल के बात करव आप मन। आप मन के सत्ता हे, शासन हे, अभी आप मन छत्तीसगढ़ के मुखिया हरव, अभी आप मन के हाथ म हर एक निर्णय लेहे के क्षमता हवय। ओकर बावजूद भी अइसन का डर हे कि आप मन अडानी के नाम ला लेहे नहीं सकत हव और यहाँ छत्तीसगढ़ के जनता मन ला गुमराह करत हव के एजेंसी आके आदिवासी भाई मन ला गुमराह करत हे करके। तो कृपया करके जो सही बात हे, वही बात ला बोलव। अउ छत्तीसगढ़ के जो अतेक अतेक सुंदर जंगल ला बर्बाद करे के जो आप मन पॉलिसी लेके आए हव, ओमा रोकथाम करव। अउ छत्तीसगढ़ ला, जैसे छत्तीसगढ़ ह हरा भरा जगह रहिसे, वैसे यथास्थिति रहन देवव। अउ एक अउ चीज, आप मन पूरी तरह से छत्तीसगढ़ ला उद्योग बनाए के बारे में अपन जो आगे बढ़त हो ना, कहीं ना कहीं पे छत्तीसगढ़ ला बर्बादी की तरफ अपन आगे लेके जाहू। तो कृपया करके छत्तीसगढ़ के हरा भरा, छत्तीसगढ़ ला शांत प्रदेश ही रहन दो, तो ज्यादा अच्छा रही। जोहार।